आ जाए जानता नहीं तपेश्वर भाई के कौन दा सब जुगुल बाबा प्रास गांव के लोग रही प्रास खान के जलालपुर छपरा जिला के तो सुनली जानता नहीं है के कौन दा सबा दिल्ली के बात तपेश्वर भाई के ताकत रहे बुझाता रहे कि गिरी बाबा कोई दी ये दिल्ली के बात हो पहुंच सही रहो जान तपेश्वर भाई एक दिन हमारा संगे नवेदा में घूमत रहे कहले कि बाबा ने होटल नहीं कम करे बाग मार दे नवेदा है VIP जगह होटल के कौन दुख बा बस एगो 5 स्टार होटल में घुस गईले जाए के चल गए लेकिन ओकरा विषय में ना जानत रहे अंदर जब गए तो 2 गो दरवाजा रहे अब सोचत रहे कि हे दरवाजा में घुसी कि हे दरवाजा में घुसी भला VIP होटल बारी तले ऊपरवा लिखल रहे भोजन नाश्ता कहते कि हई नाश्ता के दरवाजा हो भोजन के हो तो हई नाश्ता छोड़ भोजन में ढूक भोजन में ढूक गईले अंदरवा जब कुछ दूर गए तब फिर 2 गो दरवाजा रहे एगो पलिकर है शाकाहारी एगो पलिकर है मांसाहारी कहते कि बड़ा VIP होटल बड़ी हई शाकाहारी हो हई मांसाहारी हो तो शाकाहारी के छोड़ मांसाहारी में ढूक मांसाहारी में घुस गए ओकरा अंदर जब गए तब फिर 2 गो दरवाजा रहे एगो पलिकर उधार एगो पलिकर नगद कहते कि बाहरी होटल बा आज ले हम नगद होटल देखले बानी उधार नहीं देखले तो नगद के छोड़ उधार में ढूक उधार में जब ढुकले तब बाहर निकल गए घूम के ताकत तो होटल के पत्ते नहीं खे इंजीनियर के दिमाग देखी कितना तगड़ा रहे नगद खाना है तो इधर से आ जाओ उधार खाना है तो बाउंड्रीज के बाहर चले जाओ अरे तपेश्वर भाई से का बताओ खलू रही हो रोल है तो देखला कि ना लयदार मेहरारू रोबो कर लेता कर रुआई में तनी खूबी लयदार है बेसुरे हो लयदार जन मेहरारू भी तार के सो रोबो करी तो बड़ा मीठ लगी किया माई रे ए माई अब बेसुरोन के रोल देखला बड़ कि ना डोली पचवाली से तब के रोली सा अमाय रे तो लोग कोई आई गांव से जाए रे ऐसे सूरा है बेसुरा अरे कहो बहन अपना भाई के गोड़ पर भेंट कर से भाई के करेजा फाट जाला गिया भाई ई हो ए कहो बाड़ी से तो रोल देखले बड़ कि ना भाई के गोड़ पर के रोल सा अब भाई हो तो भाई को लगे फिर नहीं आई हो ऐसे तपेश्वर भाई तो अब कहे कब तो बेसुरा ना हुआ मन तनी काम चलाऊ होगा।